खप्पर भरणी ने छुटवा दी मेरी रसोई, इब तो सबर आ गया होगा। रो ले तेरे अगले पाछले ने, मर जाइयो तेरे भाई, तेरा बाप है, खानाबदोश है। शर्म कोनी आंदी इसने। के कहण लाग रही है? फेर बोलिए। ठीक कहण लाग रही हूँ, मर जाओ तेरे अगले पाछले, रो ले उन्हें जाके ने। मन्ने चाहे 100 बार कह, मैं सारी बर्दाश्त कर लूंगी, क्यों तेरे बेटा की बहू सूं। और जै मेरे बाप ते अर भाई ताई गई से ना, तेरे हलक में तै जबान काढ ल्याऊंगी। सही कहूँ मैं, तन्ने मेरा बेटा सिखाया, जब उसने मेरे ते न्यू कही, अक माँ रसोई छोड़ दे और सारी ताली कुंजी इसका हाथ में दे दे। हाँ, मन्ने सिखाया उस ताई। बोल, तू के कर लेगी? तन्ने इस घर में नौकर की जिंदगी जीणी है, और ना तो चाहे मर जा। मन्ने इस घर में सदा ए कमाया है, कमा कमा के मेरे हाड काले कर लिए, सब किमे मेरे हाथां तै बनाए होड़ा है। और तू कल की आए होड़ी कब्जा कर रही इस पे, क्या मांगा इसका? पक्की बेशरम सै, तन्ने एक थप्पड़ तो खा लिया और फिर भी बोलण लाग रही है। जा चली जा आड़े तै, नी और थप्पड़ खाओगी। डिग जा। और उड़े पड़ जी खटोली पे, उड़े मिल जाओ तन्ने रोटी। माँ रोण लाग रही है अर नू कोनी बतांदी बात के है। भाई, तन्ने बात बता दूंगी तो फिर घर में खड़दू माचेगा। इब यो खड़दू कोनी के? तू रोण लाग रही है अर हम दोनों बाप बेटा तेरे मुंह कान देखण लाग रहे हाँ। माँ, यो नैना में तै नीर पड़न लाग रहा, तै के सोचे है, मैं नुए बैठ्या हूँ? मेरा भीतरला रोण लाग रहा है, मन्ने बता तो के बात सै? बेटा, मैं रसोई में गई थी, तेरी बहू खड़ी थी रसोई में। पहले तो उसने मेरे धक्के मारे और पाछे मेरे थप्पड़ मारे उसने। मेरे जीण के काम सै के? भगवान मन्ने ठा ले तो आच्छी बात कोनी। अरे बहू भी आज हाथ ठाण लागी, इसा के कसूर कर रख्या भाई मन्ने? छोरा, आड़े बैठ जा। घणा गुस्सा ठाण की जरूरत कोनी। इस बहू ने चुपचाप इसके घर ने छोड़ आ, इस्से में सारा की भलाई है। बाबू, मेरी माँ के मार दी और थामने कोई गुस्सा भी नहीं उठा है। छोरा, समय की नजाकत समझ। आज तन्ने उसके ऊपर हाथ ठा दिया, इसा केस लाग जाएगा अपने ऊपर, समझ में नहीं आओगी सारा कुणबा के। किते आग लाग रही हो ना, उसने पानी गेर के बुझाया करें, ना कि फूंक मार के दूनी सुलगाया करें। समझण की कोशिश कर। ठीक सै बाबू। जो तेरे ते काम कही है ना, वो कर दे, और तू भी चुप हो जा। ठीक सै माँ। आज तो तेरी माँ पै ठाया उसने, तड़कै के बेरा मेरे पै ठा दे, तेरे पै ठा दे। ठीक सै, मैं यो एक काम करूँ, उसने भुला चपला के छोड़ के आऊँगा घर में। चुप हो जा, नू कह्या करें बुरा आ जा, बुरा जाम जा, किसे ने कोनी बेरा होया करे इन बातां का। माँ जी, राम राम। राम राम बेटा, जीवते रहो। राम राम बेटा, ठीक सै दिव्या? मैं तो बढ़िया हूँ। नू अचानक जी, बता के भी ना आए। बताण ने तो भाई मेरे ते कोनी बतांदा, अड़े क्यां खातर ल्याया है, अचानक आ गए। के बात होगी जी, किमे लड़ाई झगड़ा चाल रहा है या राजी खुशी आए हो? किमे बात कोनी जी, बस तमने बेरा ए है, वो नू कोनी कहा करें, होली धोरै सी जिस तरह यो पहला भी ना करे, कौन सा भी ना करे, मन्ने तो बेरा कोनी, मेरी माँ नू बोली, अक ज्यां तै छोड़ आ, ज्यां तै मैं आड़ै ले आया। अच्छा, ले कोई बात ना जी, यो भी इसका घर सै। अर तू भी आंदे ए सवाल जवाब करण लाग गया, चाह पाणी तो पी लेने दे। हाँ, सही है माँ। तो या बात मेरे ते पहले ना बता दो थे। चलो। तो तन्ने मैं के बताऊं इब? ठीक सै, इब आगी तेरा घर है, तन्ने तो राजी होना चाहिए। कोई बात ना जी, आ जाओ, चाह पानी पी लो। बस इब एक बार तो मन्ने काम सै, पाछे आ जाऊंगा, फिर मैं जा आऊंगा। देखो जी, नू नाराज ना हो, आ जाओ। ना, नाराज कोनी, मैं एक बार जा आऊं, मैं यो आया, फिर आके पीऊंगा चाह, ठीक सै? ठीक सै। ठीक सै, राम राम। माँ। हाँ भाई। घाल दे ना रोटी, भूख लाग रही है। घालूं हूँ। छोड़ आ भाई। छोड़ आ। हाँ भाई, तू आड़ै आके रोटी मांगण लाग रहा, इसका मतलब तो तू तेरी सुसराड़ में रोटी कोनी खा के आया? माँ, तू रोटियां की कह है, मैं उनका पाणी भी कोनी पी के आया। आज तै है ना, मन्नै उनतै रिश्ता तोड़ दिया। ठीक करया बेटा, छोड़ आया तो। सही है स्याणा, थोड़े बहुत दिन उड़ै रहवेगी ना अपणे माँ बापां धोरै, तो उसकै अकल लाग जाएगी, वो सिखावैंगे तो किमे। अर जब माँ बाप ए उल्टी सिखावैंगे, फिर वा कोना सुधरया करदी। माँ, मन्नै इब के कही थी, मैं उनतै रिश्ता तोड़ आया, उसनै कद्दे भी कोनी ल्याऊं। बेटा, तेरे में सै बाळक बुद्धि, रिश्ता तोड़े बात कोनी बण्या करै। तू न्यू बता माँ, माँ बाप भगवान का रूप हो हैं, अर जो बीरबानी मेरा भगवान कै ठोक्कर मारै, भाई थप्पड़ मारै, उसनै मैं राख ल्यूंगा? कोई बात ना, छोड़ आया तू छो छो में इब, पाछे की पाछे देखांगे। चल खा ले रोटी। माँ, यो तेरा ठंडापण सै, तन्नै थप्पड़ भी खा लिया। अर या मोह ममता सै के तू न्यू सोचै आज भी मेरा बेटा घर बस जा। फिर माँ किस चीज नै कहा करै? या माँ की ममता सै, कोनी मानै। ना। मैं तेरा घर उजाड़ कै राजी कोना बेटा। मैं न्यूए लोगां के चोट ठांदा हांडी जांगा, मजदूरी कर ल्यूंगा, फिर थारी सेवा करणा चाहूँ हूँ, बहू कोनी ल्याऊँ, पहले बता दी है। कोई बात ना, टाइम अरे उसकै शक तो नहीं होया? किमे शक कोनी होया। स्याणा, एक बात सोची थमनै? के? दिव्या नै आई नै कै महीने हो गए, ना तो या जाण का नाम लेंदी अर ना वे अगले अपणा फोन ठांदे। हो के रह्या है, एक बै इसनै बिठा के पूछ तो ल्यो, बात के सै? या बात तो तू सही कहै। जिस दिन बटेऊ इसनै छोड़ण आया ना, ना तो चाह पाणी पी, our new कह के गया था, मैं इब आया, ना वो आया। तो स्याणा, किमे न किमे बात जरूर सै, नहीं इतणे दिन तो अपणी बहू नै कोए कोनी छोड़ै। इब तम खुद ए देख ल्यो, मन्नै साल भर हो ग्या, घरां जाके कोनी देख्या है। तो तू एक काम कर, एक तो दिव्या नै बुला ल्या अर सेती माँ बाबू नै, सारयां नै कट्ठे करके दिव्या तै पूछांगे कि बात के सै। कोए मन्नै बताओ भी गा, या पंचायत क्यां दी इकट्ठी कर राखी सै? थमनै कोनी बेरा, इसनै महीना हो ग्या आड़ै आई नै। इस तै न्यू तो पूछ ल्यो, इसनै करया के है, अगले क्यूं कोनी लेके जांदे इसनै? हाँ ए दिव्या, तेरा भाई तो ठीक कहण लाग रह्या है। एक महीना हो लिया तन्नै आई नै आड़ै, अर वे अगले सुध भी ना लेंदे। के बात सै? मैं बताऊं बाबू, झूठ तो बोलूं कोन्या, साची साची बताऊंगी। मेरा अर मेरी सासू का रोळा हो ग्या, अर वा मेरे ताईं न्यू बोली, तेरा बाबू मरियो, तेरा भाई मरियो। फिर मेरे पै सुणी कोनी गई, मन्नै छो छो में सुणा दी उसतै दो चार। अब तू ही बता बाबू, मन्नै के गलत कह दी? ना बेटा, कती ठीक करया तन्नै, न्यू खामखा की कुण सुणेगा? तेरा बाप अर भाई के उनके घरां खाण नै जावै हैं, जो इनतै ही गाळ बकै वा? तो माँ, आड़ै ये बात करे तै के फायदा है? उड़ै जाके उनतै बात करो अर ले जाएंगे वे आके इसनै। क्यूं, हम जाके बात क्यूं करां? म्हारी छोरी में के कमी सै किमे? बाबू, ठीक कहै मधु, उड़ै चाल्यां पाछै किमे राह घाट घलैगा। ठीक सै बेटा, जब काल चालांगे, देखांगे के कहेंगे वे। काल के लाग रह्या है, आज ही चालो। चल बेटा, आजा, घर नै संभाल लिए। ततिया पाचा करके आऊंगा मैं। चौधरी साहब, चौधरी साहब, चौधरी साहब, चौधरी साहब, थारे जी में के आ रही सै? छोरी नै इतने दिन हो लिए म्हारे घर नै, इब ती लेण क्यूं ना आंदे? हाँ जी, आप पां ठा के उरै आए, आपकी बेटी पै पूछ ल्यो, के बात सै? हम सारी तसल्ली करके आए हाँ आड़ै, इसके बाप नै अर इसके भाई नै मारोगे तो या बोलै कोनी गी के? अर छोटी मोटी लड़ाई किसके घर में कोनी होंदी, इसका मतलब यो थोड़ी है कि इसनै इसके घर नै छोड़ आओ। तसल्ली कोनी करके आए, न्यूए आगे। तेरी भाण पै पूछ, मेरी माँ के ऊपर हाथ ठा है। न्यू बताओ, बहू क्यां तै ल्याई जा है? अक माँ बाप की सेवा करै, अर जो मारै उसनै कौण राख लेगा? झूठ ना बोलो, या इसकी धर्म की माँ है, इसके ऊपर हाथ कूकर ठा देगी या? हाँ ठीक सै, हम झूठ बोलां हाँ जी, थम साच्चे अर हम झूठे। थम थारी ले जाओ। ले जांगा अपणी छोरी नै। मेरी छोरी इतनी फालतू ना सै, पर जिस ढाल तम चाहो हो ना, उस ढाल वो काम बणै कोन्या। बदला ल्यूंगा थारी, खराब माटी करूंगा, देख लियो। अर अपणी बेटी नै कोनी समझांदे थम ही, बूढ़ी लुगाई पै हाथ ठाया इसनै। मेरी बेटी तो गलत सै कोन्या, इसे संस्कार मन्नै दे ना राखे इसतै। हाँ, म्हारे तै दे रखे जी, मेरे माँ बाप नै दिए थे ये संस्कार, अक बहू पै मार खा लिए। सुण लिया बाबू, यो सारा कुणबा एक हो रहा है, तेरी बेटी पे क्यूकर इल्जाम लगाण लाग रहे हैं? तमने यकीन सै मैं ओड बड़ा काम कर सकूं हूँ? ए, मन्ने सारी बेरा सै, सारी गलती इनने की है, छुपाण लाग रहे खामखा। इसके आंसुआं पै ना जाओ, इसके भीतर में जो शैतान बैठ्या है ना, उसने देखो। कोई बात ना, थमने भी कोर्ट में देखांगे। हाँ, देख लियो, जाओ, चलो। देखण की बात नू है, जै यो भगवान ने रूस गया तो किमे इलाज कोनी, ना थम म्हारा कुछ कोनी कर सकते। कलयुग सै यो, आड़ै भगवान ना होंदा। इब तमने बताऊंगा मैं। जिद्दे ये घर उजड़े हैं, माँ बाप बेटियां की शह ले हैं। थारे तै कही थी ना, कै तो वा सुधर कै आवैगी अर कै कती बिगड़ कै आवैगी, उसके घर क्यां धोरै तै। फिर तू क्यों डरे है, अपना कसूर है नहीं जब? क्यों भड़क ले रही है माँ? हैं? भाई, धक्का का मरया मरया सांप लड़ेगा, बाणी आला काम हो गया। तो एक बात बता, कोर्ट में इसका बाप बैठ्या सै अक इसकी माँ बैठी सै? जो हमने नू पीण देंगे जांदी है, उड़े भी आदमी बैठे हैं। म्हारी भी सुनेंगे वह। नू देखेंगे, यो गलत सै अर यो सही है। ओ भाई, मेरे ऊपर भांडा फूटणा है यो, अक सासू रांड ने उजाड़ दी मैं, और किमे बात कोन्या। किमे दिक्कत कोनी माता, नू कर, मैं दो रोटी घाल ल्यां, किमे पूंजड़ कोनी पाड़े। आजा बाबू। स्याणा, के रहा फिर, थम उड़ै गए थे अर दिव्या भी उल्टी आगी थारी गेल। अगले आडे आडे बोले थे, तोड़ कर आए। फिर इब के करोगे? इब पहले तो थाना में रिपोर्ट लिखावांगे अर फिर करांगे कोर्ट में केस। के कहण लाग रहे हो थम? जल्दबाजी में कोई भी इसा फैसला ना ल्यो जिसका कारण थमने बाद में पछताणा पड़े। स्याणी, शेर अपणे शिकार पर झपट्टा मार्या करे ना, तो वो नू ना सोच्या करे कि वो शिकार उसने मिलेगा या ना। अर वो ए काम म्हारा है। इब हमने ठाण ली ना, तो ये पीछे कोनी हटां। कोर्ट में केस करणा है ना, तो करांगे। मन्ने इसा लाग्गै है स्याणा, थम फिल्म घणी देखण लाग गे। फिल्मी दुनिया में अर असल जिंदगी में दिन रात का अंतर होया करै। आड़ै जब थम कोर्ट में जाओगे ना, तो थमने धक्का के सिवा अर तारीख पर तारीख, इसके सिवा कुछ ना मिले। तो नू बता दे, शेर कानी है अक म्हारे कानी? जी, मैं तो थारे कानी हूँ, थारे तै अलग थोड़ी जा सकूँ हूँ, पर इस घर के बारे में भी सोचण लाग रही हूँ। या एक कहाणी एक बार म्हारे गाम में हुई थी। फिर बेरा के होया, कोर्ट में धक्के खा खा के आखिर में वे मजबूर होकर उसने छोड़ के आए। तो ठीक सै, तेरा ज्ञान ने तेरे धोरे राख, अर जो हम करां हां ना, हमने कर लेण दे। स्याणा, मेरी बात मानै ना, तो अपणा तो घेर में रहण लाग जा, वो बाळक रह जांगे आड़ै। राम राम बेबे। राम राम भाई, ठीक सै के? जी। राम राम। ठीक सां, तम बताओ। ठीक है, हाँ भाई। किसका रह लेगी? अगला ने कोर्ट में केस कर दिया दहेज का। फिर जब्बे तो संदीप बुलाया है, यो कोर्ट में लाग रहा है, इसने ज्ञान सै। बोल भाई, क्यूकर, के करणा है? बेबे, करणा के सै, जै तारीख दे जागा, तम टेम पर जाई जाइयो, थारा कुछ कोनी बिगड़े। अगले लुट्टी जांगे, इसा तावळा ने तलाक कोनी होए, दिल्ली बहुत दूर सै। हाँ भाई, वकील हमने भी करणा पड़ेगा, अक न्यू ए काम चाल जाएगा? ए बेबे, वकील तो करणा पड़ेगा, कोर्ट में केस हो रहा है, तो मैं सस्ता सा करवा दूंगा। लुट्टी पिट्टी आप जांगे, आखिर में हाथ जोड़ेंगे ना, जब फैसला कर लेंगे। चोखी सलाह दे दी रिश्तेदार, नहीं तो म्हारा तो भड़क हो रही थी खामखा की। तम टेंशन ना ल्यो, नू बताओ, वो छोरा कित जा रहा है? वो तो बाहर जा रहा है। पवन का ध्यान राखियो जी, कोर्ट में जाओ ना तारीख आले दिन, एक तो उल्टा सुल्टा नहीं बोले, कोई हरकत नहीं करे, नहीं दूसरा केस और लाग जाएगा। बाकी मैं संभाल लूंगा जी। उसका के सिर फिरै है भाई, जो उल्टा सीधा बोलेगा? बेबे, उसने दुनियादारी का ज्ञान कोनी। क्यों, पहली तो डांगर चराया करता, पाछे जी जान टेम्पू दुआ दिया। भाई, उसने चाहे किम्मे करया हो, गधे ती की बाई हो चाहे, अपणा घर तो चला रहा था, सुथरा काम चाल रहा था म्हारा। कोई बात कोनी बेबे, तू चिंता ना करे, दुनिया के केस चालैं कोर्ट में, अर थारा भी सुलझ जाएगा। देखो भाई, के बणेगी, म्हारा तो या बहू इसी आई सै भुआसा। सारे घर में ढूंढ ली, आड़ै ए बैठी सै तू। तो के करूँ, डांगर भी संभालने जरूरी थे। के रही, कोर्ट में गए थे? अगले महीने की 17 तारीख दी सै। अच्छा, अगले महीने की 17 तारीख दी है। फिर वकील के बोल्या? वकील? वकील नू बोल्या, अगला ही काच काट दूंगा, तम टेंशन मत ना ल्यो। स्याणा, मैं तो नू कहूँ, कोर्ट काट के चक्करां में कुछ ना धरया, नुए फैसला कर ल्यो ना। तू बावली हो रही है के? तन्नै आच्छी ढाळ बेरा ना कि पां आगे नै कर दिया तो पाछे ना खींचूं मैं। इसमें पाछे नै पां खींचण आली कौन सी बात सै? कोर्टां के चक्कर में के बेरा कितने साल धक्के खाणे पड़ जांगे। लाग जांगे, खराब माटी तो अगले की भी होण लाग रही सै ना। अपणी छोरी का दुख ना देख्या जाता मेरे तै। इब कम तै कम घर नै सै, ठीक तै सै। बेटी का यो तो दुख सै, और के रात नै उठ के खावै सै। अगले घर बार बढ़िया मिल जा तो माँ बाप का भी जीवन सुखी, ना तो सारी उम्र नुए रोणा सै। तै और के करूं मैं? इब भी छोरी खुशी है तो देखण लाग रह्या सूं। नुए ना पटकूं के घर नै जाके उल्टी। अर पंचायत नै तो जरा सा लागेगा, नु कह देंगे, "जा छोड़ दे छोरी नै, कोई दिक्कत ना सै, हम सां ठेकेदार।" फिर पाछे कोई आगे ना आया करे। कोई बात ना, छोड़ो इस बात नै, जो होगा देखी जागी। मैं पाणी पियाऊं डांगरां नै, थम चालो घर नै, आऊं सूं, आके चा पाणी बनाऊं। ठीक सै। हाँ रे बेटा, कोर्ट में गया था, के रह्या उड़ै? रह के था माँ, 17 तारीख की तारीख दी है। अर उड़ै है ना, वो तेरी बहू भी आ रही थी, मेरा सुसरा भी था। फिर वो तो आवैं ही गे तारीख पै तो। आ तो रहे थे। फिर किमे बोले तो नहीं? मेरे कानी करड़े करड़े देखे थे, कसूती ढाळ। फिर मैं एक बार तो कहण आया था के खाओगे? हाँ। फिर मैं तो बोल्या ही कोनी। ना बेटा, उड़ै बोलणा कोनी। तेरा मामा पहले ही समझा के गया था मन्नै, अक कह दिए बेबे, कदे यो छोरा उड़ै उलट सुलट बोलै, मेरा बताणी याद ना रही। क्यां नै बोलणा मन्नै? फिर एक बात बता माँ, जो अपणा वकील कर राख्या आपां नै, वो मेरे मामा की जाण पिछाण का है के? अरे तेरा मामा नै तो करवाया है वो वकील, और हमनै के ज्ञान था इन चीजां का, कदे म्हारे बाप दादा नै ना देखे कोर्ट। मेरा बाबू कित जा रहा है, दिख्या ए कोनी। तेरा बाबू का के ठिकाणा बेटा, खेत कानी गया होगा गेड़ा मारण नै। फिर भी वो ताश तूश ज्यादा खेली जा है। ना, ताश आळा धोरै तो कोनी इब, खेत कानी ए गया था। बोले, हाँ, हांडाऊं थोड़ी ही देर। ठीक सै, तो मैं डांगरां छानी गेर दूं, के करूं? गेर दे बेटा, वो छानी तो काट दी थी, अर खळवा सळा राख्या है वो। उड़ै गोडे टूट गए, बाट देखी गया, किस टाइम से भीतर तै आवाज आओगी। उड़ै तो बोळा कैद बरगा काम हो ज्या है। ठीक सै, तो जाऊं मैं डांगर संभालूं, हैं? ठीक सै। देख दिव्या, तन्नै भी बहुत दिन होगे कोर्ट में हांडती नै, इसमें किमे हासिल कोनी होवै, बस रुपया का खो होगा। अर रुपया चाहे तेरा लागो अर चाहे तेरा भाई का लागो, बात तो एक ही है। बात तो एक सै भाभी, पर तू कहणा के चाहवै है? मैं नू कहणा चाहूँ हूँ, इसी के बात होगी तेरे सासरे में जो या नौबत आगी? मन्नै बता। तन्नै के न्यारी बताऊंगी भाभी, बाबू और भाई घर नै गए तो थे, वाए बात। दिव्या, वा फिल्म ना दिखा मन्नै जो सारी दुनिया नै देख ली, वा दिखा जो रिलीज ना हुई है। के मतलब है भाभी तेरा? तन्नै तेरी भाभी किसी लागै दिव्या, जो भी बात है ना, मन्नै सच सच बता दे। सौगन क्यों देवे भाभी, वो मेरी सासू का अर मेरा रोला जरूर होया था। और हाँ, या बात भी सच्ची है कि उसने गाल काढ़ी थी बाबू की और भाई की, पर मेरे पे उठी कोन्या। मन्नै छो छो में मेरी सासू के थप्पड़ मार दिया। हाय, तन्नै शर्म कोनी आई? इतनी तो बड्डी थी वा, कह दी कवा दी थी उसने, सुन लेंदी दो बात। भाभी, मेरे पे कोनी सहन हुई। एक बात बता तू, माँ तन्नै कह दे दो तीन बात, तू माँ कै थप्पड़ मार देगी उल्टा? ए वा भी धर्म की माँ है तेरी, तन्नै सोचना चाहिए था करण तै पहला। तेरी बात सारी ठीक सै, पर इन माँ बाप नै जन्म दे राख्या है, इनका बाबत मैं क्यूकर सुन लूं? तो अगर इसी कुछ बात थी तो तू म्हारे तै बतावै रे, आपे फैसले करण लागी तू तो। किस ढाल बताऊं मैं थारे तै आके नै कि मैं मेरी सासू कै थप्पड़ मार के आ रही हूँ? दिव्या, तन्नै बहुत गलत करया है। अर मैं तो इब भी तेरे तै एक ही बात कहूंगी, ठीक सै, बालक बुद्धि में होगी गलती, अपनी सासू तै गलती मान ले, घर बार बार में ना बस्या करें। किस मुंह तै माफी मांगूंगी उड़ै जाके नै? आपां बालक सां उनके, अर बड्डा का फर्ज बणै है माफ करणा बालकां ती। अर तू एक बार जागी ना उसकै आगै, हाथ पां जोड़ेगी, वा मान जाएगी। वा भी तो तरसदी होगी अपनी बहू खातर। हिम्मत कर ले लाडो, किम्मे आणी जाणी कोनी इन चीजां में, तेरी जिंदगी बर्बाद होगी और किसे का किम्मे ना बिगड़ै। भाभी, इब्बे तो इस बात का फैसला कोनी लेंदी मैं कि मैं चली जाऊंगी, बाबू तै अर भाई तै बात करूंगी। पर हाँ, ये थप्पड़ आली बात तू तेरा तक सीमित राखिए, माँ तै मत बताइए। ठीक सै, तेरे मन का बोझ हल्का हो गया। आ जाइए। भाई, तेरे सुसरा का फोन आया था, वो नू कहता हम लुट लिए, पिट लिए, म्हारा ब्योंत कोनी, अर हम कोर्ट में केस ठावांगे, अर छोरी ने ले जाओ। बाबू, जो मेरी माँ कै थप्पड़ मारया था ना, वा गूंज आज भी मेरे कानां में गूंजण लाग रही है। मैं कोनी ल्याऊं। बात सुन, होली हाली 2-3 साल आप ने कोर्ट में चक्कर काट लिए, वा गूंज आज ती नहीं मिटी। नहीं ल्यावांगे जिद के मिट जाएगी? वा आड़ै आ जाएगी ना, उस घर की भी इज्जत रह जाएगी और इस घर की भी। समझण की कोशिश कर। अर मेरी बात सुन, बात बोलण ते दिल ते लिकड़्या करे। माटी गेर दे। ठीक सै बाबू। तन्नै बेरा है, सारे की बिरान माटी हो रही है। निन्नै तेरी माँ का टेंशन रह है, निन्नै मेरा भड़क रह है, अर तेरा तो मन्नै बेरा है, एक टाइम रोटी खाओ है, कोनी खांदा। ठीक सै, तो मैं चल्या जाऊंगा, ले आऊंगा। अक थम छेती चलोगे? तेरी मर्जी, बोल के करना है। एक काम कर दो जी, जब आपां ल्याण जावांगे ना, तो अपनी नीची होगी। थम फोन कर दो, अर उसने छोड़ जाओ। ठीक सै, मैं फोन कर दूंगा। ठीक सै। वा बहू आ जा ना, किमे नहीं बोलेगा। ठीक सै, कोनी कोई। स्याणा, यो तो थमने बढ़िया करा कि मन्ने ले आए घर तै, पर इब तेरे आगे हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ूं, माफ कर दे मन्ने। होगी मेरे पे गलती, मेरे ते बात कर लो ना, रूसो ना स्याणा, ना तो इस घर में मैं रह कोनी पाऊंगी। सुणे है के स्याणा, बोल पड़ो ना। तन्नै एक बात समझाऊं, जो जख्म तन्नै दे राखे हैं ना, वो बहुत गहरे हैं, इतनी जल्दी कोनी भरै। जब तू तेरी भलाई चाहवै है अर मेरी भलाई चाहवै है, तो तू भी सो जा अर मैं भी सो जाऊं। बस, इस समाज तै डरदा ल्याया हूं मैं तन्नै, ना तो बिल्कुल भी नहीं। या सच्चाई है। घणी कही मैं ना, थोड़ी समझ जी। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। माई, कम तै कम तू तो मेरे तै बात कर ले। के बात करणी तेरे तै? आगी घर नै अपणे नै बसा, म्हारे तै के मतलब है तन्नै? मेरे कानी देख तो ले एक बार। के देखणा है? हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, होगी मेरे पे गलती, बाळक समझ के माफ कर दे। नादान थी मैं, कुछ भी बोल गई। तो मन्नै के तेरे तै किमे कही है? मन्नै तेरे तै गाल दी हो, किमे और किमे कही हो, अक तू घर में क्यों आगी, क्यों मेरा बेटा ले आया? मैं तो राजी सूं, अर मेरी बेटी हाथ तो मैं जोड़ ल्यूंगी, अपणा करके खा ल्यो, ढूंढ बसा ल्यो, म्हारा के सै, के बेरा काल मर दे, आज मर जावां। इसा तो ना बोलो, मन्नै चाहे गाल दे लो, मन्नै वे भी मंजूर है, पर नू खफा खफा ना रहो। मन्नै क्यां नै गाल देणी है बेटी, मैं तो पहले ही गाल दे के पछता रही हूँ। अपणा घर बसा ल्यो सुथरी ढाळ। बस माँ, वाए गलती होगी मेरे पे। इब तो जी करे इन्हां हाथां नै काट के गेर दूं। ना बेटी, बावली बात ना करया करें। कोई बात ना, बालक बुद्धि थी तेरे में, वा बरत ली तन्नै, किमे बात नी। अर यो आंख पे के लगा रही है? यो तो आंख फड़क रही माँ मेरी। बेटी, अपणा पूजा पाठ करया कर, या आंख फड़के होड़ी आच्छी ना होया करे सै, किमे और लगा ले इस पे। चल, चिंता ना करे तू, अर मैं समझा दूंगी पवन नै, किमे कोनी कहेगा तन्नै, बावला थोड़ी हो रहा है वो। आजा। मेरी भी समझ में आ गई माँ, तुम तो भगवान हो, मैं ही तमने पूजण में गलती कर गई थी। किमे बात ना बेटा, बालक सै तू तो मेरी, मन्नै के बेरा था, मेरे तै भी गलती हो रही थी। चल, आजा। कित चाले जी? मैं तो ब्याह में जाऊँ, तू कित जा रही थी? मैं तो उनकै गित्ते धर के गई थी, माँ नै भेजी थी। सत्यनारायण भगवान की कथा सुण के आई हूँ। ठीक सै तो। माफ ना करी के मैं? स्याणी, एक बात बताऊं तन्नै? मेरे ते भगवान का ऑर्डर मिल्या है अक बेटा, गृहस्थी जीवन नै सुथरी ढाल बसा ले। तो मन्नै नू बता, मैं मेरी माँ का ऑर्डर टाल सकूँ हूँ? मन्नै तू माफ कर दी। बहुत बहुत धन्यवाद स्याणा आपका। एक बात का ध्यान रखिए, जो गलती तन्नै पीछे कर दी ना, उसनै दोबारा ना दोहराइए। माफी बार बार कोनी मिल्या करै। मैं ध्यान रखूंगी। ठीक सै। ठीक सै। के चीज लेणी खाण की, किमे लेणा के? ना, टाइम ते आ जाइए बस। ठीक है। हेलो। हाँ। बाबू। हाँ बेटा। गया वो घर तै, इबे इबे निकला है ब्याह खातर। अच्छा। हाँ। ठीक सै तो। ठीक सै। ताऊ। हाँ भाई। ताई, जो भी होया ना, वो गलत होया। क्या हो गया? लेकिन न्यू कहा करैं, भगवान की मर्जी के आगे किसे की ना चाले। अरे किमें होया भी होगा। बताओगा बेटा, के बात होई? पवन गया था ना ब्याह में। हाँ। रास्ते में कोई गाड़ी आला ठोक गया और उसकी उड़ै मौत होगी। हाँ? के बोलण लाग रहा बेटा तू? स्याणा। ताई, के करां? संभाल ताई। मैं न्यू नाटी थी इसनै, ना जाओ बेटा तू। किमे कोनी होया, वे मेरे तै कह के गए थे, मैं टेम तै आ लूंगा। खुद अपणी आंख्यां तै उसकी लाश देख के आया। ताई। बेटा। माँ। तू संभाल इननै, मैं जाऊं हूँ। ताई, नू ना करे ना, ताई, नू ना। नू ना करूं तो के करूं बेटा? मेरा पवन न्यू कह के गया था, माँ मैं इब आ जाऊं हूँ, ब्याह में जा आओ। मन्नै के बेरा वो उल्टा ही कोनी आओगा। उन्हीं का फेर था ताई, अपनी तरफ खींच लिया उसनै बस। भाभी, ताई नै संभाल, हॉस्पिटल में ताऊ एकला गया है, कदे वो सब देख्या ना जावै। भाई की लाश भी तो ल्याणी है। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। जो हो गया सो हो गया जी। ये मेरी बेटी का हिस्सा दे दो अर म्हारा पेंडा छोड़ दो। के बात करण लाग रहे हो जी आप? छोरे नै मरे नै कितने एक दिन होए हैं, आप हिस्सा भी मांगण लाग गए। फिर हम के करां इसमें? छोरी का ब्याह भी तो करणा सै, दूसरी जगह नहीं बैठाणी है या। कम तै कम छोरे की छमाही तो हो लेण दो। तम छमाही करो ना 2 साल ताईं भी, इतने थारी बाट देखे जाऊंगा मैं? स्याणा, थमनै न्यू कोनी लगदा कि मेरा छोरा मरया है तो यो राजी होया है? अर मन्नै इसा ढंग लाग्गै है, इन्नै मरवाया हो वो। कोई बात कोना, थारी ए मान ले, मरवाया सै मन्नै वो। फिर क्यों करया थमनै यो इसा? इब तो तेरी बेटी भी अपना ली थी उसनै। अर दाऊ रहा करदी या घर में, कीड़ी का भी खुड़का ना होया करदा। इन्नै बूझ के तो देख, हाथां पर राख्या करदे इसनै। म्हारी नाम ना मिटा के के मिल गया थमनै? और के करता मैं? कोर्ट में तो मेरी चाली कोन्या। क्यों? उड़ै थारा रिश्तेदार बैठा था, मेरे पाए ना लागण दिए उसनै। पाणी की ढाळ पैसा बहा दिया मेरा। फिर उसके बाद मन्नै अर मेरी बेटी नै मिलकै सलाह बणाई। बेटा, बहुत परेशानी आली बात हो रही सै। और रुपया तूड़ी की ढाळ उड्डण लाग रहा सै। कित तै ल्याऊंगा इतने रुपये मैं? तो बाबू, मैं के कर सकूं हूँ? बेटा, तू ये कर सके है। मतलब? मेरे कहे तै एक काम कर लेगी? हाँ, बोलो। तू उस घर में उल्टी चली जा। बाबू। पूरी बात तो सुण ले। उस घर की सारी खोज खबर राखिए। पवन को ढाणै घर नै आवै सै, को ढाणै जावै सै, मेरे तै एक एक बात बतावेगी। देख बेटा, और मेरे धोरै कोई इलाज कोना, पवन मारणा ही पड़ेगा मन्नै। तू चिंता मत ना करे, उस पाछै तन्नै उसका हिस्सा दवा दूंगा। उसनै फिर बेच बाच के अर तेरा दूसरी जगह रिश्ता कर दूंगा। मेरा ब्योंत भी बहुत घणा खराब हो रहा है, कर्जा चढ़ गया सिर पे। बाप हो आप मेरे, और मेरे बारे में अच्छा ही सोचोगे। तम कहोगे ना, जुकर कर लूँगी मैं, तो फोन कर दो, वे मन्ने लेण आ जाऊँगी। ना बेटा, तन्ने आच्छी ढाला बेरा, मरोड़ आले आदमी सै वे, झुकणा तो हमने ही पड़ेगा। तू उड़े जाके गलती सलती मान लिए, चाहे पायां में पड़ना पड़ जाइयो, उनका दिल जीत। समझ गई मैं, आ गई मेरे बात समझ में। अब तुम कह रहे हो ना, जुकर ही करूँगी। ठीक सै। बदला लेण का इसतै बढ़िया तरीका और मन्ने ना सूझ्या कोई। तन्ने तेरे आली कर ली ने। जनाब, सुन ली होगी आपने सारी। अर मन्ने इस पर शक था, जिब्बे आप धोरै फोन करया था, अर इसने सच्चाई अपणा मुंह तै उगल दी आज। ना जनाब, इसी कोई बात कोन्या, छो छो में लिकड़गी इसतै। या सफाई मेरे आगे ना दे, कोर्ट में जज साहब आगे दिए, मन्ने तो सारी सुण ए ली। मन्ने क्यां की देणी है सफाई? के सबूत है तेरे धोरै? अच्छा, तेरे बरगे कुतरू घणे हांडे हैं। जिस गाड्डी तै वो मरवाया था ना, वा गाड्डी भी थ्यारी है और उसके गेली तेरी फोन डिटेल भी आ रही है। अर रहे सबूत, रिकॉर्डिंग इस फोन में रही, जो तन्ने अपने बयान खुद दिए हैं। आगे हो ले। अर तू के देखे है, पति की हत्यारण? चाल आगे हो। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। राम राम जी। वीडियो तो हमने देख ली होगी। देखो, रिश्तेदारी का मतलब क्या हो है? सुख और दुख में काम आणा। आजकल की इसी बेटी होगी, जिस तरह हमने कई स्टोरी में देखा होगा कि अपणा पति ने भाई ड्रम में घाल दे हैं, और भाई मतलब इस तरह की हत्या अपणा समाज में होण लाग रही है। ठीक है भाई, उसकी नहीं निभदी तो कोर्ट में मान ले 2 महीना में, 4 महीना में, 6 महीना में तलाक तो हो जाएगा। रपिये लागे तो चढ़ाटा उठा है, जिस तरह इस बाप को उठ्या, उसने बदला लेने का देखो कौन सा तरीका अपनाया। एक बेटे को मरवा दिया। वो पिंकी जी तो ड्रेस चेंज करने लग रही है और ये बाप खड़्या, जिसका घर का चिराग जा है ना, उसके घर का ताला लाग गया है। मैं हर वीडियो में बताऊं हूं, आत्मा सब में एक सी है, दर्द सब को है। नू ना सोचो, अगर आप किसमें भी करोगे और थ्या हो नहीं गए, कानून के हाथ बहुत लंबे हैं। फिल्मां में डायलॉग कहा करते ना, ये सच्चाई है। और जब जेल में जाओगे ना, जिब गलती का एहसास करोगे, देख काश मैं नहीं करता। तो इस वीडियो के माध्यम तै अगर किसे भाण के, किसे बेटी, किसे बाप के शिक्षा लागे है, वो कदम ठाण तै पहले अगर सुधर जाए तो वीडियो हमारी सफल हो जाएगी। थम इस वीडियो ने शेयर कर दियो। गलत कही मधु जी? नहीं, बिल्कुल राइट। जय हरियाणा। जय भारत।